माँ कसम सर, मैं सोचे नहीं रहेंव मोर दोस्त मन गद्दार निकलही कहिके। सारे मन कोनो सुघर रहितिस। देख ना साहब, तीन झन चोराए हन 4 लाख रुपया ला, अउ बरोबर बांटबो कहिसे, अउ 50,000 मोला दे के धकिया दिस। चल ना, ओमन ला मैं बतात हंव। बनेच्चे सोटहा साले मन ला उंखर पीछू ललिया जाए। अउ सुन, सुघर एक्टिंग करहा, ओवर एक्टिंग ज्यादा मत करिहा, नहीं तो उल्टा हमरे पीछू लाल कर दिही। अरे तैं काबर डर्रात हस? मोर एक्टिंग म त असली पुलिस मन फेल हो गे, साले मन चोर हे। अउ के ठन घर बांचे होही चोरी करे बर? अब के ठन ला बतावंव, दिन रात तो चोरी होथे, बचे होही 8-10 ठन। वो बचे हे तेने कोती चला। फिर हिसाब से जाए लगही। इंखर तो मैं रग रग ला जानत हंव, कतका बेर का करथे, कतका बेर खाथे पीथे, कतका बेर बाहिर बट्टा जाथे, सब ला मैं जानत हंव। हाँ, फिर इंखर अत्याचार हे, संगे म चोराए हो तो फिर बराबर बांटना रहिस ना भैया। इमन तो अपने अपन टूट के मरही, देखबे, ते देखत रहिबे। मरन दे साले मन ला। दे गहना गांठी रुपया पैसा कतेकन धरे तेला। अउ नहीं देहूं त का कर लेबे? नहीं देहूं साले, इतना मार मारहूं तुमला थाना अंदर करहूं बे। कौन सा थाना म अंदर करबे साहब? मैं अपन बिलासपुर थाना के मेन हेड हंव। उहाँ के एसआई तो मैं हरंव। अउ तोर संगी मन कहाँ हे? हमन एती हन। अरे अतका झन मार साहब, ते सबो पैसा ल धर लेबे का? ओला त हमन पहिली ल धर डरे हन।